हाँ रे, हाँ, हाँ रे। करे जाए तो का करे जाए, तइसे लगथे यार। ठेलहा आदमी, मोर जौंजर के मन ह सब पढ़ लिख के कोई वैज्ञानिक बन गे, कोई व्याख्याता बन गे, कोई पूंजीपति, करोड़पति, लखपति, अरबपति बन गे। अउ ये साले ला मैं ह बस गोबर ला उठाओ, थोपो, चुपचाप बासी ल खाओ। अब करना चाहिए तो का काम ला करे जाए, साले दिमाग में भी काम नहीं आथे, ताकि महू ह बढ़िया, आजकल पढ़ लिख के सब आदमी मन हीरो बन जाथे, एक से एक हीरोइन देखथे सुनथे, तो साले महू दिमाग फंसा लेथों कुछ न कुछ आइडिया से, ते महू ह कुछ आगे, महू हीरो बनतेंव तो राज करतेंव। अच्छा। लेकिन एकर बर काय करे लगही, काय दिमाग फंसाओं? अच्छा, ये कोठा में मोला ये दिख गे हे, ये बछरू के लेड़ी ह। Oh my God! खैर, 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 एकरे ऊपर में ना मैं ह एक वीडियो बनाथों अउ फेसबुक में डाल देथों, है ना? तहन कई आदमी, अरे मोर सातिर ढोल ढोल के दिमाग हे, दिमाग आगे, एकरेच ऊपर में बना के मैं फेसबुक में डालहूं अउ मैं भी करोड़पति, लखपति, अरबपति बन जाहूं। दिमाग से काम करहूं, जरूर बन जाहूं। चल तो एकर ऊपर में एक ठो वीडियो बना लेथों। चल रे दादा, महू एकर बछरू लेड़ी के कैमरा मस्त सीन खींच लेथों अउ फेसबुक में डाल देथों। देखत रहना, रहा, एला रखन दे अउ थोड़ा सा ना एक कैमरा, हाँ, एकर सेट कर देथों, एकर ये सेट कर दे। रहा, रहा, रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन ला एक ठन मैं सूचना जरूर बतात हूँ। आज के ताजा घटना हे, आज तक मोर जीवन में कहीं चीज के मैं प्रयोग नहीं करे हों। अरे अड़हा आदमी हों भैया, खेती किसानी कमाने वाले। आज रात में एक अइसे घटना घटिस हे कि अब मैं आप मन के बतलाना चाहत हूँ, सुनत रहू। रात के 2 बजत रहिस हे। अच्छा। अउ आसमान से बादल से जब चिंगारी फेंकिस ना, त एक ठन हीरा मोती छटक के मोर सीना म टकरा गे, है ना? जे भी सज्जन के होही, ये हीरा मोती ला जेकर गंवाय होही, है ना, ओला आप मन ले जहू, 2-4 रुपया महू ल दे दुहू संगवारी हो, है ना? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब एला फेसबुक में डाल देथों। अच्छा। आदमी ह करोड़पति लखपति बनहूं। चल तो दादा, चल तो वीडियो कइसे बनिस सब थोड़ा देख लेथों। आसमान से बादल से जब चिंगारी फेंकिस ना, त एक ठन हीरा मोती छटक के मोर सीना म टकरा गे। अब डाल देथों एला। ये डल गे। चल अब थोड़ा आराम फरमा लेथों। आही, आदमी तो आही चिया। अरे आज के काम में पूरा थक गेंव मैं, अउ छपवाना भी बाकी हे। इतना थके हंव, अब इंटरनेट देख लेथंव थोड़ा। हाँ, त फेसबुक में डाले हे। अरे सोना पा गे हे फेसबुक में। हाँ, त जात हों त मैं उहाँ, अब अउ अमीर बन जाहूँ मैं, हाँ। ओ खजाना ह मोरेच हे, अब मैं ओला हासिल करके रइहूँ। चलो, अब मैं रेडी हो गई। अब मुझे जाना है कार लेने के लिए। ये ड्राइवर लोग भी ना बहुत लेट करते हैं, क्या बताऊं इन लोगों को। तो ना पेमेंट इसका काटूंगी मैं, बहुत हो गया इसका, बहुत। जब बोली थी 10 बजे आ जाना करके, फिर भी नहीं आए। क्या बताऊं, तब तक मैं टाइम पास कर लेती हूँ मेरे मोबाइल फोन से। वाह रे मोबाइल, छा गे दुनिया म। डर लग रही है तो। चलो, देखती हूँ। ना, त एक ठन हीरा मोती छटक के मोर सीना म टकरा गे, है ना? जे भी सज्जन के होही, ये हीरा मोती ला जेकर गंवाय होही, है ना, ओला आप मन ले जहू, 2-4 रुपया महू ल दे दुहू संगवारी हो, है ना? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। खरीदने के लिए जाना पड़ेगा मुझे। आज का काम कैंसिल कर देती हूँ। आज का गाड़ी लेने जाना था, उसको कैंसिल कर देती हूँ। अरे यार, मुझे और पहले क्यों नहीं पता चला? ये डायमंड खरीदने चली जाती हूँ आज। अरे, मुझे जल्दी जाना पड़ेगा यार, वरना ये तो मेरे हाथ से चला जाएगा। ये तो बहुत कीमती लग रहा है मुझे। ड्राइवर ना, क्या बताऊं। चलो, चलो, चले जाना चाहिए। अरे यार, ये 2 एकड़ खेत तो बिसा लिए हंव, बगल के 4 एकड़ तको हो जाही मोर। वही ला देखना हे, साले रुंधान हो गे हे। चल थोड़ा देख लंव टाइम पास, आन दे लड़का मन ला, जाबो फेर। अरे, अरे खजाना। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अरे कैंसिल कर दे। तुमन चेता दे हंव मताही आज कहिके, ये खजाना लेनेच हे मोला, कोई नहीं पाना चाहिए, मैं पहली पाहूं। पूछत चल दूं मैं, हाँ। अरे यार, ये फेसबुक में मैं डाले हंव, 2-3 दिन हो गे, अभी तक ले कोई ऐसे खोल के नहीं देखे होही का, आवत तक नहीं हे। चल देखत हंव, आतेच होही। नमस्कार। अउ नमस्कार भाई, बैठ, बैठ, बैठ। ये भैया, तहीं डाले रहेस का? हाव, हाव, हाव। हाँ। जो ऊपर से जो हीरा मोती जो बरसी तेला ना, हाँ। हाव, हाव, वही डाले रहे हंव। तभे देखे, तभीचे आत हंव मैं। ऐसे का? अच्छा, ठीक है, कोई बात नहीं, अपन जो भी पैसा होही, ते देना होही त अपन ले ना, बना ला। लेकिन फेर एक शर्त हे भाई, जो भी देबे तो देबे, वो एक अलग चीज हे। फेर एक शर्त हे, का हे, मैं थोड़ा सियान सामरथ हो गे हंव ना, मोर गोड़ हाथ ह थोड़ा थक गे हे, हाँ। अउ साइड में एक ठन झाड़ हे नहीं, हाँ। झाड़, ओला बढ़िया लकड़ी ला, रुख ला गा, काट दे अउ गाड़ी वाड़ी में भर के ओके कर दे, तहाँ एला मैं तोला दे देहूं। अरे यार, मैं अतका बड़े बिजनेसमैन आदमी अउ लकड़ी चोरहूं मैं ह, ओखर ले बनिहार लगा देथंव ना। का केहे? बनिहार लगा देथंव। अरे, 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 मैं नहीं जाऊं। तोला करना हे त कर बाबू, एला हो हल्ला मत कर। तोला चीरना हे, हाँ। त हाँ बोल, नहीं त फेर जाते हैं। ले ना, त मैं चीर लेथंव। चीरबे? हाँ। ले चल, बतला देथंव। ले चल, चल, चल। ये सुन ना, हाँ। ये दे, टंगिया धर ले बाबू। ले चल, वो दे, वो दे, वो दे। ये दिखत हे झाड़ ह, ये दे एक ठन हे, अउ एक ठन वही दाऊ हे, हाँ। अउ एक जगह बराबर जोर देबे, ते अपन आ जाबे, अपन चीज ले ला लेबे भाई। ले मैं, ले काट के जोर जार के ते आबे मोर करा। हाँ। मैं तोर इंतजार करत हंव। हाँ, हाँ। तो मैं लकड़ी काटे हंव, आज खजाना के लिए मोर काम करे पड़त हे। चल रे भगवान, एक झन तो मुर्गा फंस गे, इसने करके अगर दू चार झन अउ हो जातिस ना, वाह, सबसे लखपति, करोड़पति ही रहितेंव। चल देखत हंव। अच्छा सुनिए तो। हाँ, हाँ। आप ही के पास है ना वो डायमंड वाला ऊपर से जो गिरा है? हाँ, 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 मोहिच मिले हे। बैठ ना, बैठ, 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 बैठ ना, बैठ ना, मोहिच मिले हे। Thank you, thank you. हाँ। अच्छा बताइए, कहाँ पे पाए उसको? वो का हे ना, रात में मैं सोए रहे हंव। हाँ। अउ चंद्रमा ऊपर से जब बादल जब खर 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 गरजिस ना, हाँ। तो वो ह हीरा ह, हाँ। मोरे तीर में आके गिर गे। हाँ, ओला मैं सुरक्षित रखे हंव भाई। अच्छा, सच बोल रहे हो ना? हाँ, सच बोलत हंव। अच्छा, अच्छा, उसका कीमत क्या लोगे बताओ? छोड़ ना, तोला जोन देना हे, वो दे देबे। हाँ, लेकिन फेर एक ठन शर्त हे भाई। कौन सा शर्त? का हे कि मैं थोड़ा बुढ़ा गे हंव, डोकरा ढाकरा हो गे हंव, अउ घर में दू चार ठन जानवर मन हाबे, तो का गोबर अब्बड़ अकन सकला गे हे, तो गोबर ला बाड़ी डहन लेके कन थोप देबे ना, तो हम हीरा तोरे। किस चीज का गोबर? कैसा गोबर? अरे गाय गरवा हागथे पाछू डहन ले, वही ला, पेरौसी ला, पेरा ल मिला के फत फत, अति जल लोई धर के फत फत मारथे, उही ल गोबर ला सौंप दे कि ओ, गाय का गोबर? गाय का गोबर, बछरू का, गाय का, भैंसा का, भैंसी का, गोल्लर का, करहूं कहिबे तो जल्दी बोल भाई। हे राम, मैं क्या करूं, मैं इतना बड़ा। अच्छा, तो क्या आप हमसे ऐसे ही क्या काम करवाओगे क्या? मैं ऐसी लगती हूँ क्या? देखो ना मुझे पहले। कारी कारी नैना। वो बात नहीं है। हाँ, लेकिन बात का है ना, मैं वही दूं जो गोबर नहीं, नहीं, एक बार पहले सुनो तो। पहले मेरी बात को तो समझो। मछरी रे रानी, सोन मछरी। क्या घबराती है? ऐसे कोई बात नहीं होता ना। उसका कीमत बताओ ना बस, मैं तुमको दे दूंगी 2 लाख, जो भी बोलोगे। जतना भी देबे, दे देबे, फेर एक शर्त है, जब तक कि ना वो गोबर है ना, ओला नहीं थोपबे ना, जब तक मैं नहीं दूं। देख, जमथे तो देख भाई। हाँ, वो हीरा ला, हाँ, जो भी देना है। अब कुछ पाने के लिए तो कुछ खोना पड़ेगा ही। क्या गाय का गोबर बोले? चलो ठीक है, मैं कर लूंगी उसे, कर लूंगी। कर लूंगी ना? हाँ, कर लूंगी। सही में? चल दिखात हूँ, चल। हाँ, चल, चलो। ले, चला, आजा। कोई झोल तो नहीं है ना उसमें? ना, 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 ना। हाँ, ठीक है तो। चल, चल। ये दे, ये दे, ये टुकनी हे, ये हे, ये दे, अउ ये दे रापा हे। का हे? ये दे गोबर दिखत हे ना, ये दे गोबर, इही में एला डाल ले, अउ बाड़ी डहन जाके बढ़िया थोप के आ जाबे। ले जल्दी से आबे, मैं तैयार हों, तहन ओला खीरा ले जाबे तो। ये तो बहुत बहुत बदबू आ रहा है। नहीं, तैं करबे नहीं करस। हाँ, हाँ, मैं कर हाँ, जल्दी करके आ। कोई बात नहीं, मैं कर लूँगी। छुपाने के लिए कुछ खोना पड़ेगा एक बार। छी। ओ नो। घर के बुता दुल्हा करही तोर, आगी लगय फैशन मा। चल रे भगवान, का पूछे हस? मोर आदमी खूब काम करत हे। आय? अब तो दू झन होगे, अब वो मन कतना कतना पैसा दे, एक आध झन अउ टपक जाही ना, माँ कसम भाई, करोड़पति, लखपति, अनपढ़ छाप आदमी, अउ एक आध झन देख ले तो आबेच करही एक न एक झन। चल, एक आध अउ देख लेथों ग्राहक। अइसे दू झन होई गे। नमस्कार, नमस्कार। अरे नमस्कार, बैठ, बैठ, अरे बैठ। देखे हो तो का मैं हा कुछ खजाना पाए से ना? आप ला कइसे जानकारी? बैठ, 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 कोई बैठ। बेचे थोरे हा। रखे हों पगला। वही चलत मैं फेसबुक में डाले रहे हों, जेकर सामान हे वो आ जाए, ले जाए, दू चार पैसा मोला दे दे के। वही तो देख के मैं आत हूँ। अइसे का? हाँ, प्लाट ले गे रहे हूँ। हाँ। मैं कैंसिल कर दियो। अइसे का? वो खजाना मिल जही त अउ प्लाट ले लूँ मैं। अरे। हाँ, हाँ। तो बता, कतका देता? दे वाले बात हे, आप मन कतना दे दूँ, तब मैं दूँ, अंदाजी बताओ ना। अब जेतका तोर इच्छा मैं दे देहूँ। के आपसी बात हे, हाँ। हमर दोनों बात। हाँ। देख। ओती मैं बढ़ा के बेचहूँ, कुछ बेचहूँ, मोर टेंशन हे। देख, ये बात एक से दूसरा तक नहीं जाना चाहिए। हाँ। जोन पैसा देबे, ओन पैसा दे देबे, फेर एक शर्त हे। एमा का शर्त? अरे नहीं, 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 मैं, मोर बात ला सुन। हाँ, ले, ले, जे भी पैसा देबे, हाँ। देबेच मोला। हाँ। फेर एक शर्त हे बोलत हूँ। बता, बता। वो का हे ना, घर के पूरा जूठा काठा बर्तन मन हे ना, अब थोड़ा का हे, अब थोड़ा सियान सामरा शरीर हो गे हँव ना, तो बराबर चलन नहीं धरे, त दू चार दिन के बर्तन मन खाए पिए होते हे, ओकर हवे धोनी कर, तेकन ओला मांज धो दे। इजी दे। अरे बलान खवा चला। अरे नहीं, नहीं। अरे, ये बात एक से दो कर नहीं जाना चाहिए। हाँ? यानी मैं मांजहूँ। हाँ। अब ते चुपचाप धर, जो भी पैसा देबे, वो धर के ते ले जाबे। इज्जत के का होही हमर? इज्जत हे। देख भाई, ते इज्जत ले देख, नहीं फेर ओला देख। इच्छा कर, नहीं फेर मत कर। हाँ, साहब, सोच ले, सोच ले। गोलमाल है भाई साहब। ते जल्दी बता। पाँच छह झन के बर्तन हे। नहीं, अरे पाँच छह दिन ले खाओ ते पूरा ढेर के ढेर गंजा हे धोनी में। चल, कर, चल। आय? ये पैसा रख दे रहा हूँ ना। आय? थोड़ थार हवा हे। हाँ। पता नहीं ना। रख दे रहा, रख दे रहा। वही का रख दे रहा। बिना तो रहिबे, मैं तो गिन डरे हूँ। हाँ। हाँ। जा वो धोनी में जा। दोई हे। हाँ, हाँ। चिकचिकाते हैं। चिकचिकाते हैं। गोलमाल है भाई साहब, मजा आ गया भाई। अब ज्यादा ग्राहक नहीं देखो भगवान, तीन तीन झन हो गए। अब करोड़पति लखपति क्या पूछे हस। साले चेला वेला मत देख दे, पूरा बेइज्जती हो जही। पूरा काम ला मैं कभू नहीं करे इसना, तेन तेन करे ल पड़। ए दद्दी, जूठा काठा तको मारे। कोई नहीं देखत। जल्दी जल्दी कर। चलना चाहिए। हाँ, कभू काम नहीं करे भैया, मैं काम करा दी यार, बताबे मत भाई प्रचार। ना, ना, नहीं, अब हाँ। चल, चल, बैठ, बैठ, बैठ। गिने पैसा ला। नहीं, मोला देच कहाँ से भाई? अरे। अपन तरफ से जो भी दे। हाँ। ये दे, ये दे, पूरा पैसा हे मा। ठीक। अरे। अइसने तइसने भराए पूरा दे। बाप रे। गिन लिए हम। हाँ, चल, 3 लाख कुछ रुपया हे। एके सहित रख लेथों। हाँ, देबे त खजाना कहाँ हे? एला धर, एला। हाँ। अउ घर में जाबे ना, हाँ। रात कुन खोलबे, वो पूरा लक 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 लक, पूरा घर, खिड़की दरवाजा ल बंद कर देबे। हाँ, चोर आ जाथे। ले, चोर आ जाही, ए ले, दे दे। ले जा। ए ले, ए ले, कोई खबर नहीं लगना चाहिए ना। भाई, तोरे पैसा हे। हाँ। चिल्हर म लाए हो का कर? हाँ, ये तो था, एक झन कर 3 लाख, अभी दू झन अउ बचे हे। कसम, ये पैसा पहले अंदर रख के आ जाता हूँ। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? नंबर। अरे, हो गे, लकड़ी चिरा गे के? चिरा गे, हाथ वाथ में फोड़ा उड़ा पर गे। अरे दादा रे। अब कति रखे तो डायमंड ला निकाल। हाँ, हाँ, पैसा। ए दे। आय? बाप रे! इसने, इसने पैसा भरा हे पूरा। अइसने, अइसने पूरा भरा हे। तब हो गे, अंदाजी कतना होही? 2.5 लाख 1 रुपया हवय। 2.5 लाख? 1 रुपया। त 2.5 लाख ला रहन देते, ते 1 रुपया ला काबर अउ डाले हो? हमन देथन ना अइसन हे एक ठन। अइसे कर ले, दे, ए, दे। पूरा भरा हे दे। हाँ, हाँ, हाँ। ए देत हूँ, देत हूँ। ए ले, ए ले जा, कोई पता मत चलना चाहिए। एला ना पहट के 4 बजे खोलबे, हाँ। अंधियारी रूम में। हाँ, हाँ। जा, कोई भनक मत लगा। नहीं बताओ, नहीं बताओ। जा, जा, जा। हाँ, हाँ। माँ कसम भाई, अबे पैसा मन ला कहाँ रखों? 3.5 लाख उहाँ पड़े हे, ये 2.5 लाख एकर पड़े हे, अउ एक झन मैडम अउ आही, कोन जाने, वो के लागथे, ये साले घर ला जे तोड़वा के फिर से बनवाहूँ, तइसे लगत रे। ओफो, कोई देख तो नहीं रहे हैं ना? मेरे आसपास के लोग जानेंगे तो कितना मेरा इमेज खराब होगा, मेरे दोस्त लोग जानेंगे तो कितना मेरे मजाक बनाएंगे। पर क्या करूं, मुझे भी तो कुछ हासिल करना है ना, इसलिए। ओ नो, कितना बदबू है ये, छी। ये सब क्या देखना पड़ रहा है? वाह रे डायमंड, माँ कसम, एके दिन में साले मोला लखपति करोड़पति बना देस। आय, चल एक, अब, गे ना एक झन मैडम आहे ते, गोबर थोपे बर। आय, ओ लान दे। चल आते छोई वो, ए, बैठ मैडम, गोबर के जो थोपे बर बोले रहे हूँ, वो बाहरी तरफ वो काम पूरा हो गया? वो तो हो गया, कितना बदबू दे रहा था, कैसे कितना गंदा था। मोर शरीर नहीं चले ना, एकर कारण में तोला। क्या करूं, मैं खुद ये सब चीज करना नहीं चाहती थी, पर आपके वजह से ये सब की। अब ये बात ला छोड़ ना, अब करना का है? अच्छा, ये बताओ, कितने पैसे में दोगे? ज्यादा पैसा नहीं लगे, खास करके पगली, तोला देख के कहूँ इतना बजट ला कम कर दे हो, ते कोई पूछ मत। मात्र ना, मात्र 10 लाख, 10 लाख। अरे बाप रे, 10 लाख, ये बहुत ज्यादा नहीं है? ओहो। आप तो बहुत ज्यादा। पहले आप मेरी बात तो सुनो पहले, 10 लाख। हाँ, तो मत, गुट गुट टाइप के। थोड़ा कम कर लो ना। तो ऐसे कर ना तो, 5 लाख, 5 लाख दे देबे। नहीं, नहीं, वो भी बहुत ज्यादा है। अरे बाप रे। वो भी बहुत ज्यादा है। तो? मैं बताती हूँ। हाँ। 1 लाख दूंगी, 1 लाख में दे दो ना। और कुछ और बढ़ा दो ना, थोड़ा बहुत और। और आगे पीछे कुछ फोन पे में डाल दूंगी, पर 1 लाख ले लेना। हाँ, हाँ, ठीक है? हाँ, ले, कैश कितना ला, थोड़ा से कैश ला दिखा दे। कैश, कैश तो, कैश लाई हूँ मैं। अरे दादा रे। कैश लाई हूँ, 50,000 लाई हूँ। हाँ, दे देना, बाकी ला फोन पे कर दे। ठीक है, बाकी को फोन पे कर दूंगी। हाँ। और ये 80,000 है। हाँ। 80,000 है, इसमें चेक है, ठीक है? हाँ, बन जाए, इसको तू हाँ, भजा लूँ। ठीक है, ठीक है। हाँ, नहीं, गिनन नहीं लगे, आप ऊपर विश्वास है। इसी में रख देना, हाँ, रख, ठीक है? राहुल दे देना, फिर डायमंड ला दे देता हूँ, चलो, ठीक है। जल्दी। पहले डायमंड को दो। हाँ, ले। कोई बताना मत, कोई भनक मत लगे। मैं नहीं बताऊंगी। एला रात कुन 2:30 बजे खोलबे, ये चमकत रही। अच्छा। खिड़की उड़की घर के सब बंद कर देबे, नहीं ते चोर डकैत मन आके ले जाही, मर जाबे ते। हाँ, ये बराबर धर ले। एला दे दे पैसा वाले। सुनो ना, वो। एक बार इसको खोल के देख लो। नहीं, नहीं, अभी नहीं। दिन में देखना नहीं है, घर में जाके आराम से बढ़िया हुम जग, पाँव वाँव पलकी कर लेबे, जब देखबे, ये अगर कोई खोल देबे ना, तो आदमी मन इसने जल के भूंजा जी, अतिक ताव है में हीरा में। सच में? हाँ, एला दे दे। चलो, चलो, ठीक है। हाँ। और बाकी मैं फोन पे कर दूंगी। हाँ, हाँ। ले, चलो, ठीक है। ठीक, हाँ। मैं जा रही हूँ, ठीक है? हाँ, ले चलो। कल कर दूंगी फोन पे में। हाँ, हाँ, हाँ। अरे वाह, ये तो मुझे, चलो ठीक है। हाँ, बाय। बाय। माँ कसम भाई, आज ठेकेदार घर जाहूँ, हुंडी दूहूँ साले ला, के लाख में लिही, पूरा टाइल्स वाइल्स मार्बल सब लगा दूँ। सांझ कुन एक ठो कुकरा लाहूँ, अब देसी ब्रांड, क्या मजा। चल पहले पैसा ला अलमारी में छुपा के आ जाता हूँ।